काय होणार? बांध जायला, बांध जायला। धाविया ढट्या वालो छ, अन उजनी डगली वालो छ, अन मुनका पा एकाच बगला बटना छ। हा? बगला बटना छ। हो ना। आई बी हेरणो पण गौरी थापणी छ काय? अन कोणते थोबडे मुई को हागू लाग। हो रा। अरे पहले सरपंच वाली लागे या, थोबडे बी गए, सरपंच होगू लागे रे। तिचा आता सुशिक्षित होई। सुशिक्षित आहे का या? हा। आणि माणसे माणसे संडास मांडी गौऱ्या भरी ठेवा। चालता कोण। मला ना फुटी जाता कोई वेल्डिंग करी देता मनी my. मनो बाबो, मनो सोबड्याना पात्रे शेमटारी देता रे। कोई वेल्डिंग करी देतो। Money my. ओ मनो बाबो। अरे वाह। अरे वाह, ठंडी ना लागती तो वो भी खाटला वाले चिपलाइन बठी रहते। ठंडी लागती तो कतले चिपलाइन बठते। ओ, अकाल। वरणा बी। धायरो तारख्या विसराय गयो सर। तारख्या किसो विसराय गयो मला मालूम सर। किसो काय? धायरो कपास विकवाना होई। विकी देजे, विकी देजे, वादला काढू लागा, भाव उतरी या सना। कुणी माझा रडतो फिरसा। विकी देजे, विकी देजे, कपास काढले से वादलानो भाव उतरी जाय। हा, वादलानो भाव उतरी जाय, वादलाना उतरी नी माय सीनी। वादला काढण्याचा कपास विकी देजे। विकी देजे, विकी देजे, कपास काढले से वादलानो भाव उतरी जाय। नाही तो मी काय का माझ्या रडतो फिरसे। कोण खरायो? हा। मला नाव ऐकतं तुम। आणि तुला व्हायचे का नंबर प्लेट बनारू आहे। तू आता इथे नाही, RTO सा। कोण सा? ए, वयक, वयक। आणि तुला व्हायची का आधार कार्ड बनाडू का? ऐका सेतू केंद्रावालो, मिनी बँक वालो दादो सर। अवल वयक, अवल वयक। टोपी ती वयकी काढणं। होय, सही। तू ना वयक तो। काय ना? जो तैते मारावं लागत, तो बस स्टॉप वर राहावं लागत, तो चिकन टिक्का वालो सा ना। मरली कोंबडी लाल कलर मारी, 70 रुपया वाला तोही खायची। यो चिकन टिक्का वायो देखायचा, यो चिकन टिक्का वायो सेका, यो चिकन टिक्का वायो नाही बेचाव, यो तोयता माती सुकेला बंबला वायो सेको। हा, दाढी पर तू कान लागाडे माथा फोडो फोडो करावे। फोडलो सगा। अरे, जो सुकायला बोंबला वालो ना। कोण छे? तकलीफ ती वायकी का तकलीफ ती? काय, काय ना ओळखतो? थंडीनो टेम चालू छ। हा। शिवरात्री चालू छ। हो। भात मासा वालो छ ना। बाजरानी भाकर नी आणि कतली मजा ये। थोडा लिंबू टाकी देवा ना, बटाटमा मुईमा पाणी गया। ए, अरे तुम्हाला माहित नाही कोणसा? कोणसे तू? अरे या आमलाड गावना आहे पुढारी छ। हा, म्हणाले, म्हणाले। या आमलाड गावनो यो तू डेरी छ। अठा तो दिनी घर भरतो की नाही करता फुटवानी तयारी छ। ए, पुढारी मतलब कारभारी। हा, पुढारी मतलब काय भारी। अरे, ऐका, का वागा सका? आई भी भारी सका। अरे, कारभारी मतलब या आमलाड गावना रहिवासी। हा, कारभारी मतलब आमलाड गावनो रोज पिणारो। मटण बी खाया करते नाही, सत्यम टाइम मरी जासना। काय रसद पिऊ लागो? हो रे। अरे, ओरिजिनल काय सा तू? ओरिजिनल? अरे, आमलाड गावना कोई से मालूम छे? अरे, आमलाड गावना आई मेंबर छे। कोणानो रा? काय? पुरा आमलाड गावना यो phone number sir. पुरे फोन इलाज येते, ढैरो ऑनलाईन राहतो। किसो काय? ढैरो किसो ऑनलाईन राहतो, मला मालूम आहे। ढैरो फोबजी राहतो। तू फोबजी ना राहू सा। फोबजी राहू रे, माणूस गांडवाय जाय। एकाच वस्तू राहू। काय राहू? फ्री फायर। तिने आणि कुत्री बी राहू लागली। ओ, नाही ना बाबा। ओ। पबजी नाही रवाना। हा। पबजी नाही रवाना। काय? फ्री फायर रवाना। फ्री फायर आता काय free fire? Free fire रवाना। तिने यारी कुत्री बी राहू लागली। आई मोड गमू रोड पर गायलो, एक कुत्री येनी दाखवू लाग, मधून चिकनो कोथो चाललो राहू लागली। तारा होणार ना तो व्हॉट्सअप नंबर विचार। हो ना। ए, हाय तुमला अकलो हाय गावना पुढारी छ, गावना कारभारी छ, गावना रहिवासी छ, हाय मेंबर छ। तुमला ना समजता? आम्हाला ना समजता। तू शाळामा गयो को ना? आई शाळामा गयो, पण सकाळमा बकऱ्या चारवान करता निघी गयो। आई बकऱ्या बी चारून कपाती चोरी करू। ये हमारा रोज का धंधा है। अन तू रे? हाय बी काई लो अंगणवाडी ठोकू लागी, तिनी करता हाय जातोच ना। काल दिन मी हेल्पर धरवाना करता येली, तिला हाय झगडा करी हानी बघतो। अन परनो दिन बी पाच पोऱ्या धरवाना करता येला, अन नाटनो ता नाटनो, एका हाक्या उसने ठोकनो ना। लाभ सोचा खाते नहीं गए। तिनी करता हाय तूनी हात करी पाणी ना पीतो। तिनी करता हाय तुला पिसो ना सोडतो आहे। ए, बोल सर। अरे तुम, हाय अतली भाषामा तुमला आखनो तरी समजता ना? ना समजता। ना तुम शिकना, शिकना, तुमना पोऱ्याला तरी शिकाड जा। अरे मना पोऱ्याला इसरो शिकाडीस ना, नवरात्र येता येता गांडवावी दी। गांडवावी दे आणि तुला पोऱ्याला हाय सुधारी। मोठा मोठा झगडा लिहिली। अरे ती शिक्षण ना मिळे रे। अरे कागद पर लिखवाना शिक्षण रे। म्हणजे पेन करी। हो। जोटो लिखवाना। अरे मना पोऱ्याला इसरो जोटो लिखवाना शिकाडीस ना, देना जरो समारी काम होई जाई। गुजरातमा जाईन जीवी साहेब। अरे बाप रे, मना मुनका खाई गया लोक। आणि तुला मुनका किसा खाई गेले? यहाँ का काय टोपला सा काय? अरे म्हणजे तुमला अतले भाषामा समजान ना, हो। तरी ना समजता? ना समजता। इसला कोणसी भाषामा बोलू? अरे इंग्लिशमा बोल तू। हा। आम का काय लपला सा का? तू एक काम कर, जीवता माणूसनो भाषामा बोल। हा ना, तुम्ही माहिती आहे का मसानमा उबलो सर। इसडे ते इडे मरलेला तयारी करी देत ना। अरे कोणती बी भाषा बोल। अरे इसना अरे आहे, आपली भारत राष्ट्रभाषा हिंदीमा बात करू ना। हिंदीमा बोलतो। ए भैया। काय दूधवाले भैया? आधा किलो लीटर। अर्धो ना तो पावसाळ बी दी काय ना बोडी बनवानी सर। ए भैया, बोल। आपको पढ़ना आता है? अरे पूरा अमलार गाम एक नंबर आहे करू। तो इतना बड़ा बोर्ड लगा है, हाँ। जरा जोर से पढ़ो। पक्का जोर से पढ़ू। ओ। पक्का जोर से। पढ़ो, पढ़ो, जोर से पढ़ो, पढ़ो। अतला जोरमा पढनो, पेला रुपया तो दे भाव। नहीं जाता। जोरमा पढनो ले मुंडा नहीं फूटा। रस्सा निकल जाता। अरे, मैंने आपको पढ़ने को बोला, ऊपर से क्यों गिरा? हमारे आदिवासी में ऐसा बोलते। कैसा? दारू पी के भी पढ़ते, गाड़ी पे भी पढ़ते, चूलमा भी पढ़ते। अर्धा अर्धा तो वाडीमा मुई खुपती रहत। अर्धा अर्धा कोठारीमा सोपडा। कोठारीमा भी पढ़त ना। अरे देख, हाँ। ए, इसला है हिंदी में बात करनो तरी ना समजता। ना समजता। इना कोणती भाषामा बात करू? तुनी मायनी भाषामा बात कर। खतरनाक बोलू, हाँ? तुनी मायना फेरानी भाषामा बोल। कोणती भी भाषा बोल। अरे मैंने मायने मन बाप नहीं, इस भाषा से बोलना नहीं। नहीं समजता होय तो तुनी मायना दिलवाला भाषामा बोल। लाया केला लोक लाईट बिल वालो। इना अरे है गुजरातीमा बात करू। गुजराती बोल। ए भाईला। मानी जिंदगी निघी गई, पण कोई मला पाहिलो ना। ओ एक भाग दसवार गमू फेक। दसवार गमू। आणि एक भाग कोठार गमू फेकू। अरे, बसलो भाग। यो मुंडका के शर्मा टाकी दे। मला पाहिलो ना। मला जोडीदारला कोई पाहिलो, पाहिलो ना। हा? अरे, मला जोडीदारला पाहिलो आखू लागतो। हा? मला जोडीदारला पाहिलो आखू लागतो। हा? मेंटल होई गया। मेंटल आहे का असे? हा? गोटूला पाहिलो आखू लागतो। नाही गोटू पाहिला। हा, तू भी बोला। बिचाराला पण तूच काही पडता। यो जो हेरो बोलतो ना, हा? मला जोडीदारला, मला जोडीदारला पाहिलो आखू। हा? यो का पाहिलो से मेरो गोटू पाहिला। तुला मी एक पटीला सुधरी जातो। अरे। भाषामा बोल रे। अरे, आ छोकराना हाते हूँ ગુજરાતીમાં વાત કરું, આ સમજમાં નથી આવતો। આયા? બરાબર સાંભળતો નથી। હા। અરે, હું એવું બોલી રહ્યો છે, હા, કે તમે નિશાળમાં ભણવા જતા છે? कोला परवो आखिर। तुम्ही मला म्हणो बापोली ना। 22 होई गए, पण मला कोई भरवो ना। हो रा, 22 वर्षामा मनी जोडीदारला कोई भरवो ना आखलो, नाही गोटू भरवा। ए, मदन भरवा। અરે, ભણવા, ભણેલું છે એવું બોલતું છે. આજુ આખનો દીવ રહી હતો. બીજી ભાષા બોલ. અરે, આ છોકરાને તો મારી ગુજરાતી વાત બી સમજમાં નથી આવતી. હા. અને હાથે અત્યારે હું મરાઠીમાં વાત કરતો છું. એ ભાऊ. काय दादा, सांगा मांगा टांगा. ए भाऊ। सांगा। बघा, अरे आपल्या इंदास गुरुजीने किती स्वच्छ अक्षरात फळ्यावर लिहिलेलं आहे. तुम्हाला वाचता येते? हो। हे वाचून दाखवा. काय करू? हे वाचून दाखवा. मदन, आमलार मा नाचून दाखवा. नाच रे. हे वाचून दाखवा. चणान भाजी खायले नोय गदडाल हाकाता ना. आ तूच बोललो नाचून दाखवा. यो ढैलो हाकून ना, नाचून दाखवा. अरे, तुम्हाला मराठी भाषा पण समजत नाही? काय ना? इसला कोणती भाषा मा बोलू? मद्रासी मा बोल. ए, हा, इसना अरे हा इंग्लिश मा बोल. तू इंग्लिश मा बोल ना, तर तू उरी मा बोल रे. तू उरी मा बोल, जुरी मा बोल, आकापास मा बोल, दादर मा बोल. कोणती बी भाषा मा बोल. ए मिस्टर. लाव पिस्टल. दादा मासी. 10 वालो ना तो 5 वालो बी चाली. थंडी जुळू જોઈએ ना. Hey mister, I said you carefully listen. Yeah. This is the blackboard and the teacher is writing on this chalk in good and carefully you are reading. म्हणालो रे. This is my दारू being, this is my वाडी मा pouring, this is my Munka pouring, this is my जोडीदार नीता हसुविंग, this is my तारी being the Munka सुजविलिंग, this is my कठे कठे फिरिंग, पछे सुजी जाविंग the सक्काई मा खुमारी being, this is my go-to. 20 बजारिंग, 30 आलू करिंग, समाचार हेरिंग. आणि पेले का तू नी माई भरी. मनी my भरी. हा, अमनी घर मनी my ना भरी का, तू नी माई भरवाना करता. आणि यो आकुला का ना, this is my दारू being, this is my अरे, हाय कोई छ तुमना माहित नसेल? हाय तुम्ही विचारे ना, तर हाय कोई छ? कोई छ? तू कोणा पोरे छ? खाजगी बाबानो. खाजगी रवाना भाऊ, सरकारला कोई आधार कार्ड देता ना. आणि तू रे? हाय आमलाय गावनो पंचायतनो छ. हा, आमलाय वालानो पंचायतनो छ. हेला नाही यार, इलाज बांधत ना. कोणा पोरे छ? हाय मनो मायनो बाबानो गोवंदी पोर्यो छ. आणि हाय का वाटलाम ती चुकी पडनो छ. मला नाही माहिती असला. मनी मायने बाबा लढाई करू लागा. बाबा बेंगळाला जाऊन वसकू लागा आणि माई धडाकामा जाणे वसकू लागी. खेची खेची थाकणे एक्का सोड देणे निचो हे बेडो से. चलो, खेची खेची 3.5 फुटनो करी देणे. सकाळी मग अर्ध होई जाय. आता घरी. अरे, तू तून बाबाना पोर्यो. हो. तू तुनी माय बापना दोनों गवंदी पोर्यो. हाय कोई छ तुम्हाला माहित छ? कोई छ? हाय छ कालो कुणबी. आवाज धव्यो धव्यो देखेन का कालो कुणबी छ? शिवरात्रीनी रोज गांडवाई गयो काई? अरे, कालो कुणबी मतलब खेडूत. हा, खेडूत म्हणजे ट्रॅक्टरनो ड्रायव्हर. अरे, खेतमा यो नागर मारतो होई. अरे, खेडूत मतलब शेतकरी. हा, खेडूत मतलब सेफ्टी करी. अरे, तवा बी ना समजता मला. अरे, शेतकरी म्हणजे फार्मर. हा, शेतकरी म्हणजे फार्मा कुकडा विकू लागत. 150 रुपये किलो काय बा? पिसते किती देवा? अरे, तुमला कोणती भाषा मा समजावं? हा. त्या साहेब आम्ही तपशील मा आखी देऊ. हा, मला तपशील मा आखणीला काजली मा आख. हो, आहे बरोबर. अरे, दुसरी घटना. हाय कोई छ मालूम छ? कोई छ? हा? कोई छ? आणि पाचे जांबा बाला खेतून हियाली खेळ खेळी रियो. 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 आई चालनी घर. आणि आवी गियो परेगो, आणि आवी गियो परेगो, आम्ही सोडू हुआ बुते आई. आवी गियो हो पारेगो, आम्ही सोडू हुआ बुते आई. आणि चाले या बाबा सावेली. I नाही यावो रा डांबेर्या. आपू बोहीने भाकर खाऊ. आय बोहीने ना खाती, कुटका ली नाही खाती. लाली चटणी भाकरे, लाली चटणी भाकरे. आहा, काया माती तमाती ता, चटण भाकर. बमला। अरे तो कालू कुणबी से आय। हाय। कालू कुणबी से। कालू कुणबी से आय। हाय दिन रात ई खेतीवाडी मा राबू। राबू। राबी राबीन रक्तना पाणी करू हाय। रक्तना पाणी करी गोमा सोडणो होई ढाईलो। तिनी का काचे? अरे रक्तना पाणी करू मतलब? हा। अरे म्हणजे गजारो घाम निघ म्हणा। एक एक पैसा करणो आणि एक एक पैसा करीन रुपया करणो, रुपया रुपया करीन 100 करणो, 100 करीन 1000 करणो, 1000 करीन लाखो रुपया करणो। आज मना एकुलतो एक पोर्यो कॉलेज शिक्षण करणो। म्हणजे एक पोर्यो छे। हो। कॉलेज करणो। कॉलेज करणो। मोठी कॉलेज। ताई, हाय कालो कुणबी, ई धरती से आपणी माय से आणि यो मेघरायो आपणो बाप से। म्हणजे धरती आपणी माय से। माय से। आणि यो मेघरायो आपणो बाप से। आपणो बाप से। आणि ई वाली चला का गांडवाई गई लोका। अरे! रात दिन पाणी पाडू लागा, आमना गामना फूल फूल टूटी गया। ओ नत्या घोडा, एकदा रो सापडी बापडी जासा ना सपत भाकर भांगीन हेरवन करता येईस तू ना। काम काढे, चार पाकिट कपास लावणं, 40 किलो ना निघणं म्हणा। कर्जा मा देणं गुताडी। ओए लोकचा, हमनी माई बठली का तू वजन बठी लागलो। हा? हमनी माई का वास मारे का? हा? हमनी माई बठली तो तू लगीन करणो। हा, हमनी माई बठली, वजन बठी लागलो। हा? त्या खिडकी उघडी नाही, खिडकी उघडी। हा? खिडकी नाही उघडती आहे तर दरवाजा उघडी नाही। हा? येऊ का? हा? गोटूला भाडा देऊ, गोटूला मोकलू। आणि तुनी तारी काय पाडू? ओ बा, तांजाई गोठणो से। अरे, धरती आपणी माय से। माय से। मेघराय। मेघरा आपणा बाप से। आणि इसने पोरी कोई से? पोरी तुला माय? काय माय? अरे, तिनी पोरी पोटी से मोठी। मोठी पोटी कोई से? छोटी विजून। हा। आणि पोरी गाजून गोटो। तो दगडाने फेके कोर। हो। हा, तुमना पोऱ्या से त्या मदन गोटू। मदन गोटू ना। हा? गाजून गोटू। काय समजणं मदन गोटू। वो हवाल कान साफ करते। ये पोरिया सा। हो। ता तू अतले साऱ्या गोठ्या बोली ना। हो। पण यो रस्तो धरीन का निघणो सर? अरे अच्छा। अरे भाई, खेत गेलो, हा। खेत घुमी राहिलो। हा। मला वाटलं मग पोस्टमन भेटणं मला। काय आखणं? अरे काय कागद देणं मला? कोणता खिशा मा ठेवणं?